सौंदर्यलावण्याय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं लसन्मरकत स्वच्छ विग्रहाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं महातिशय सौंदर्यलावण्याय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं शिशांग सागर प्राणिवल्लभाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं सदा पंचदशात्मक सुगोपिन्ये नमः ओम ऐं ह्रीं श्रीं वज्रवाणिज कटक किरीटाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं कस्तूरी तिलको लासित नटलाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं भस्मरेकाग्रसंसक्ताय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं वेङ्कटाम्भोरुह जललोचनाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं शरच्चां पे पुष्पपवनाशुकाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ससत्काजलदाटङ्कयुगलाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं परिकल्पा सङ्काशकपोलाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ताम्बूलपूरितस्मेरवदनाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं सुभगवदानमे भीजनतरस्कराब्जाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं पद्मकैरवमन्दारसमालिन्ये नमः ओम ऐं ह्रीं श्रीं मन्दारुजनसन्दोहवन्दिताय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं पद्मपाशाङ्कुशरसत्कराब्जाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं सुवर्णकुम्भयुग्मासुचमुखाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं कनकाङ्गदकेयूरभूषिताय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं बृहन्नतमसौरसंरचनाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं सौभाग्यगतसंकारमध्यमाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं दिव्यभूषणसन्दोहरञ्जिताय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं आर्यजातगुणादित्यपदाब्जाय नमः वाग्देवी नमः वीरापान्ये नमः ओम शारदाय नमः अंबिकाय नमः ओम दुर्गाय नमः ओम हरिताय नमः पार्वत्यै नमः ओम धराधर्यै नमः।